जा रे सुवा जाना मोरे सुवना, कहि देबे दाई ला संदेश। जा रे सुवा जाना मोरे सुवना, कहि देबे दाई ला संदेश। मेरी तरह तुम भी कभी राम भज के देखो ना, मेरी तरह तुम भी कभी राम भज के देखो ना। लहर लहर लहरावे जोते जेवारा दाई, लहर लहर लहरावे जेवारा। लहर लहर लहरावे जोते जेवारा दाई, लहर लहर लहरावे जेवारा। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हे बिलासपुर मुंगेली जिला के बहुत फेमस गायिका, जिखर मन के गीत जैसे बात करबो, अलग-अलग जो है विधा में हमन ला सुने बर मिलथे। जैसे बात करबो नवधा रामायण में देवी भजन, छत्तीसगढ़ी लोकगीत और भी जो है अन्य जो भी हमर छत्तीसगढ़ के विधा है, ओमा एमन हा गीत गाथे और मंच मन में बड़ा सुघर तरीका से प्रस्तुति करथे और मार्केट में इखर मन के गीत भी आ चुके हैं यूट्यूब मन में। तो अच्छा-अच्छा गीत गा है और आज इखर मन से हमन गोठ बात करबो और जानबो इखर जो संगीत के जो है सफर के शुरुआत कैसे होइस हे, इखर मन के पहचान विशेष करके हम बात करबो मुंगेली जिला, बिलासपुर जिला मन में बहुत ज्यादा हवे और लोगन मन के जो है बीच में बहुत पहचान है इखर और प्रसिद्धि भी प्राप्त करे हे मन ह ये क्षेत्र से। तो हमर बीच में बैठे हे गायिका सुकृता ध्रुव जी, जिखर से हमन गोठ बात करबो और जानबो इखर बारे में। सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में दीदी। जय जोहार। जी, आप मन के गीत तो बहुत ये तरफ जो है सुने बर मिलथे बिलासपुर मुंगेली क्षेत्र में। कैसे कदम रखे हो आप मन हा जो है गायन के विधा में, कला संगीत के क्षेत्र से कैसे जुड़ाव होइस आप मन के? मैं हा बिलासपुर जिला से हौं और मैं संगीत के क्षेत्र म नवधा से शुरुआत करे हौं। मैं हा 12 साल के उम्र से गाए ला चालू करे हवं नवधा से, और अइसने सीखत रहे हौं। फिर धीरे-धीरे, धीरे-धीरे जात गेंव, नवधा से चालू करे हौं अपन गांव से ही। मोर गांव घोरामार, कोंटा, बिलासपुर जिला से। और रहना चकरभाठा बिलासपुर में होथे। तो जो शुरुआती दौर रहिस हे, ओमे आप मन ला कैसे प्रेरणा मिलिस हे गीत गाए के? काखर ला देखे हो, कोन ला देखो सुनो तो लगे कि महू एखर जैसे गाना गाते हो, वो दौर ला थोड़ा याद करहू आप मन। मैं हा ओ टाइम एफएम रेडियो चलत रहिस हे, एफएम रेडियो से मैं हा गाना सुनेंव अलका दीदी के। अलका दीदी के गीत ला मैं बचपन ले ही बहुत ज्यादा सुने हवं, अउ ओखरे गीत ला सुन-सुन के मैं हा गाए भी ला चालू करेंव। पहली शुरू तो मोर घर के मन हा गात रहिस हे, क्योंकि सब कोई संगीत से मतलब रुझान हे सबला हमर घर से, मोर परिवार मन ला। तो मैं हा जब नवधा रामायण में जाए बर कहेंव ना, तो फिर मैं वही दीदी ला सुन के मैं गाए ला सीखे हवं अलका दीदी के गीत ला। हाँ। जी। कौन सा वो गीत रहिस हे जो आपके अंदर में काफी प्रभाव डालिस? वैसे तो मैं ओखर लोकगीत भी सुने हवं, अलका दीदी के। ओ टाइम लोकगीत ही ज्यादा सुनत रहे हवं मैं हा, जेन ओखर गीत ला मैं हा गात भी रहे हवं और सीखे भी हवं ओखरे गीत ला सुन के। ओ गीत रहिस हवय, जेला मैं थोड़ा सा जरूर गुनगुनाए के कोशिश करहूँ, आप कहत हो त। ओ गीत रहिस हे, ए रंग रसिया जोड़ीदार, मोर हिरदे मा मारे कटार। ए रंग रसिया जोड़ीदार, मोर हिरदे मा मारे कटार, तोला दया नइ लागय रे, पिरोही मया नइ लागय ना। तोला दया नइ लागय रे, पिरोही मया नइ लागय ना। ये। क्या बात, बहुत मीठा आवाज है दीदी आप मन के वाकई में। ये जो और जैसे बात करबो, आप मन हा जब गायन के विधा से लगातार आप मन हा जुड़े हो और जुड़ाव बढ़त गइस हे, तो कौन-कौन से जो है लोक कला मंच से शुरुआती दौर में आप मन के जुड़ाव होइस हे, एला थोड़ा बताओ आप मन। लोक मंच से मैं स्टार्टिंग तो मैं नवधा से करेंव। लेकिन ओखर बाद फिर मैं लोकगीत म जाए बर दुलार सिंह ध्रुव और धनीराम रजक भैया, एखर मन के साथ मैं पहली मोर आकाशवाणी भी होए हवय, जेन आकाशवाणी में मैं गेंव, वहां से फिर ओकरे साथ फिर मैं लोक मंच के मैं शुरुआत करेंव और वहीं से फिर बाहर जाना चालू करेंव। अच्छा, आप मन ये बताओ, आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे और आप मन के परिवार में जो है कोई कलाकार रहिन कि नहीं? वैसे तो मोर घर में पूरा हमन, मोर परिवार, मोर माँ, बाबूजी, मोर भाई बहन, सब पूरा संगीत से रुझान रखत रहिसे, सब हवय, लेकिन संगीत के क्षेत्र में कोई आगे नहीं आइस, क्योंकि हमर आर्थिक स्थिति ठीक नहीं रहिस हवय, इस वजह से। लेकिन मोर एक बहुत ज्यादा वो रहिसे कि मैं करहूँ त संगीत ही करहूँ, मतलब मैं कलाकारी नहीं छोड़ सकूँ, ऐसे एक रुझान रहिसे मोर। और जहाँ तक रहिस पढ़ाई लिखाई के, तो वही बताएंव, आर्थिक स्थिति की वजह से मैं घर से पढ़ाई नहीं कर पाएंव, पढ़े लिखे नहीं हूँ, पर मोर पास डिग्री नहीं है, पर भगवान की कृपा से मैं सब चीज पढ़ लिख लेता हूँ। ये बहुत बड़ी कृपा है माँ सरस्वती की। तो कोई एको क्लास आप मन के? बिल्कुल कोई क्लास नहीं करे हूँ। अरे बाप रे। हाँ। फिर भी लिख पढ़ लेता हो? बिल्कुल, पूरा हर चीज लिख पढ़ लेता हूँ मैं, हाँ। अच्छा। जी। तो आप मन गाना गात हो तो गाना आपे मन तैयार करत हो कि अउ कोई साथी मन देथे? मतलब मैं खुद भी लिखता हूँ गीत और अभी लिखे भी हवं गीत, अपन खुद के रचना ला अभी आरके कैसेट से निकाले भी हवं मैं, हाँ। माता के भजन निकाले हवं तीन ठो, और मैं दूसर के भी गाता हूँ, दूसर के लिखे हुए भी गीत गाता हूँ और मैं खुद लिखता हूँ भी और गाता हूँ भी। तो आप मन एको क्लास पढ़े नहीं हो, फिर भी लिख लेथो, तो कठिन लगथे कि आसानी से हो जाथे अब? हाँ, थोड़ा कठिन तो लगथे, पर पूरा घर में तो पढ़ाई लिखाई करे हवं। बताया हूँ आप ला कि डिग्री नहीं है बेशक, लेकिन घर में मैं पढ़ाई लिखाई करे हवं, तो कोई दिक्कत नहीं होय। हाँ। जी। जी। आप मन के जैसे बात करबो, पहचान ये क्षेत्र में हमन देखथन, मुंगेली जिला, बिलासपुर क्षेत्र में देवी भजन, नवधा रामायण में अधिकतर आप मन के जो है पहचान है और लोगन मन के बीच में बहुत आप मन जाने जात हव। हाँ। सबले पहली आप मन के जैसे बात करबो रिकॉर्डिंग, कौन सा वो गीत रहिस हे जेला रिकॉर्डिंग करवाए हो आप मन हा और कब के बात रहिस होही? ए हा बहुत दिन हो गए, मतलब लगभग ए हा 15-20 साल पहली के बात है। एला जब मैं रिकॉर्डिंग करवाए गए तो मोर फर्स्ट रिकॉर्डिंग हो रहिस हवय एवीएम से। एवीएम से मोर फर्स्ट रिकॉर्डिंग हो रहिस हवय, कैलाश मांडले जी के साथ मैं गे रहे हूँ, जेन में मैं एक ठो माता भजन गाए हवं और बहुत ही प्यारा, बहुत चलिस भी एवीएम से वो गीत हा, माता के भजन। वहीं से मोर पहला रिकॉर्डिंग स्टार्ट होइस हे एवीएम से। जी, हमर दर्शक मन सुनना चाहत हो माता के भजन ला। जरूर, आओ, जरूर सुनाहूँ मैं आप मन ला वो गीत ला। ओ ह माता भजन हे ऐसे। जा रे सुवा जाना मोरे सुवना, कहि देबे दाई ला संदेश। जा रे सुवा जाना मोरे सुवना, कहि देबे दाई ला संदेश। ओरे ओरे माटी के दिया ना जलाए हाँ, आही कहिके दाई ला अंगना लिपाए हाँ। बमलाई दाई मोरे बसे दूर देश, जा रे सुवा जाना मोरे सुवना, कहि देबे दाई ला संदेश। ये वाह, क्या बात, बहुत सुघर। दीदी, जैसे हमन बात करबो कला जीवन के क्षेत्र से आप मन के जैसे जैसे लगाव बढ़त गिस हे, तो जैसे आप मन रिकॉर्डिंग करवाए बर गए हो रायपुर एवीएम स्टूडियो, तो कहीं ना कहीं लड़की मन ला, महिला मन ला बहुत जो है कहीं ना कहीं कठिनाई के सामना करे बर पड़थे। हाँ। अउ कई घर में तो रोक टोक भी होथे कि ते क्षेत्र में काबर जात हस, ये अच्छा नो हे गायन, ये कलाकारी जीवन ह, ऐसे कहिके। जी। तो आप मन ला कते कठिनाई के सामना करे बर पड़िस हे? आप मन ह रिकॉर्डिंग स्टूडियो गए हो ता कोन आप मन ला मदद करिस हे, कैसे टाइप के वो रिकॉर्डिंग होइस, ओला थोड़ा बताओ अपन अनुभव ला। मोला तो कलाकारी में दिक्कत होबे नहीं करे भैया, इसलिए दिक्कत नहीं होए क्योंकि संगीत से जुड़े हुए मोर परिवार पूरा रहिस हवय। हालांकि हमर परेशानी की वजह से कोई आगे नहीं आ पाइन, पर मोला सपोर्ट करिन मोर घर में पूरा। और शादी के बाद मोर माँ बाप मन जब शादी नहीं हो रहिस हे तब भी सपोर्ट करिन, और शादी के बाद सबसे बड़े सपोर्ट हेवय तो वो मोर पति के हेवय। ओखर सपोर्ट से ही मैं आज ए जगह म हवं और ये मुंगेली क्षेत्र में भी मैं इतना नाम बनाए हवं, तो ये मोर परिवार के फुल सपोर्ट हेवय। मोला कहीं कोई भी जगह में दिक्कत नहीं होए हे, बाहर आए जाए से भी कोई दिक्कत नहीं, क्योंकि ओकर सपोर्ट हे तो कोई दिक्कत ही नहीं हेवय। जी। पहली जब आप मन के जैसे नवधा रामायण हो, चाहे देवी भजन या फिर लोकगीत गाए हो कोई भी मंच में, हाँ। वो दौर, वो दिन आप मन ला कैसे लगिस हे, जब मंच में आप चढ़ के गाना गाए हो, तो लोगन मन के बीच में मंच में गाना गाना कैसे रहिस वो पल हा? अच्छा तो लगिस मोला, पर थोड़ा सा झिझक रहे, क्योंकि शुरुआत में जब मैं मंच में गए हूँ तो डर से रहे। और दुलार भैया मन साथ दिए हूँ मैं हा कार्यक्रम छत्तीसगढ़ी लोक कला मंच, और वहाँ से मतलब कार्यक्रम अच्छा रहे, थोड़ा सा फिर धीरे धीरे दो चार मंच होइस तो फिर अच्छा लगे लगिस। शुरू में झिझक रहे, पर बाद में जब कंटिन्यू कार्यक्रम चलत गिस तो फिर अच्छा लगे लगिस। जी। जी हाँ। हमर दर्शक संगवारी मन ला बढ़िया एक आध ठन नवधा रामायण के गीत सुनातेव कहत रहेंव, काबर कि ओमे आप मन के एक अलग ही पहचान है। जी, जी, जरूर। नवधा रामायण में हमन ह हर प्रकार के भजन सुनाथन, माता के भजन होय वो ह। और आवा मैं आप ला जरूर सुनाहूँ, मैं खुद लिखे हूँ गीत ला, एक ठो हिंदी भजन रामायण में, तो ओला जरूर सुनाहूँ मैं आप ला। वो ऐसे रहिस हवय। मेरी तरह तुम भी कभी राम भज के देखो ना, मेरी तरह तुम भी कभी राम भज के देखो ना। कितना दयालु है, कितना कृपालु है, कितना दयालु है, कितना कृपालु है, राम भज के देखो ना मेरी तरह तुम भी कभी राम भज के देखो ना। क्या बात है, बहुत ही मीठा प्यारा आप मन के स्वर है दीदी, ऐसे लगाथे कि सुनतेच रहन करके। अब माता की कृपा है। आप मन के जो मीठा स्वर है एकदम, कतेक ख्याल रखे लगथे, का का खाए ल पड़थे, का कुछ रथे, एखर थोड़ा बताओ, काबर कि कहीं ना कहीं गायक गायिका मन ला भी ये चीज के ध्यान रखे ल पड़थे कि गला जो है साफ सुथरा होना चाहिए करके। तो का ख्याल रखे ल पड़थे, का खाए ल पड़थे, एला थोड़ा बताओ अपन। वैसे तो मतलब बहुत चीज ला मतलब हमला छोड़े ल पड़थे एमा, क्योंकि देख हमर मन के बहुत अच्छा अच्छा जो पसंद के चीज रहिथे ओला हम खा नहीं पावन गला के वजह से, क्योंकि बहुत जल्दी गला म प्रभाव पड़थे। जैसे कि खट्टा वट्टा नहीं खाना है, एला तो मैं हमेशा परहेज करथौं, खट्टा से तो बिल्कुल दूर ही रहिथौं। अपन बाहरी जो कुछ खाए के है जैसे गुपचुप वगैरह है, मोर फेवरेट है पर खा नहीं पाऊँ गला के वजह से। ऐसे बहुत चीज ला मतलब छोड़े ल पड़थे, बहुत त्याग करे ल पड़थे, तब जाके इतना सब चीज मिलथे। जी, जी, तभी इतना प्यारा जो स्वर है लोगन मन सुनथे। जी, जी। कौन कौन से, जैसे आप मन हा अभी कौन कौन से विधा से जो जुड़े हुए हैं, कौन कौन से मंच मन में आप मन हा गाना गाथव, थोड़ा बताओ। अभी हमन हा सब प्रकार के कार्यक्रम देथन, जैसे हमर कार्यक्रम देवी जागरण ग्रुप जगराता के नाम से चलथे। जगराता ही हमर मुख्य कार्यक्रम है, बाकी हम लोक विधा से भी जुड़े हवन, हर तरह के भागवत है, भागवत में भी जाथन, अपन नवधा रामायण तो विशेष भी है, वो भी है, और सब प्रकार के कार्यक्रम देथन, लोक मंच भी देथन हमन हा, जेन हा सुकृता स्टार के नाम से, सुकृता स्टार नाइट, ये नाम से हमर मन के हे कार्यक्रम। लोक मंच हे तेन हा सुकृता स्टार नाम से हे, और हमर जो मुख्य हे वो देवी जागरण ग्रुप। जी। जी। तो कभू कभू तो ऐसे जो है मौका घलोक आत होही कि आप मन के कंटिन्यू जो है प्रोग्राम लगत होही, तो वो बीच में आप मन हा काफी व्यस्तता रहत हो, तो घर परिवार में घलो कहीं ना कहीं समय नहीं दे पात हो, तो वो बीच में कैसे मैनेज करथो, का कुछ रथे, आप मन थोड़ा बताओ। हाँ, तकलीफ तो बहुत आथे भैया, पर मैनेज करना पड़थे, क्योंकि परिवार से जब लगातार सीजन रहिथे तो कार्यक्रम लगातार देना पड़थे, तो घर से दूर रहना पड़थे 8 दिन, 10 दिन, 15 दिन, तो सब चीज मैनेज करके घर में आना पड़थे और सब होथे फिर, क्योंकि परिवार के सपोर्ट है तो सब मैनेज हो जाथे। और मोर परिवार की सपोर्ट शुरू से मोल मिले हवय, ये बहुत बड़े, मैं अपन परिवार ला स्नेह देथौं एखर लिए, क्योंकि शुरू से मोला बहुत सपोर्ट मिले अपन घर परिवार से। जी। जी। गायन के क्षेत्र में आप मन ला कोई अउ सिखा है, कोई ऐसे कि जैसे गाओ वैसे होना चाहिए, सुर ताल के कुछ जानकारी आप मन ला दे है? गायन के क्षेत्र म मैं हा वाकई में मैं कहौं त श्रेय मैं व्यक्तिगत एक झन ला नहीं दौं, इसलिए क्योंकि मैं पहली शुरुआती मोर दौर रहिस हे त जो भी आत रहिन हवय, जो भी कहत रहिन हवय कार्यक्रम में जाए बर, तो मैं जात रहेंव ओखर साथ। बाकी सही पूछबे तो संगीत के क्षेत्र म मैं हा, मतलब जो एफएम रेडियो रहिस हे, जो रेडियो के गाना रहिस हे, ओला सुन सुन के सीखे हवं। अच्छा। और वहीं से मोला मतलब ज्यादातर कहे जाए तो मैं रेडियो से ही सीखे हवं, बाकी रहिन हे तो बहुत से कलाकार के साथ गे हवं कार्यक्रम में। जी। जी। तो छत्तीसगढ़ के कौन कौन से ऐसे बड़े बड़े कलाकार मन के साथ आप मन मंच साझा करे हव, ओकर संग गाए के मौका मिले हे, आप मन थोड़ा बताहू मोला। जी, छत्तीसगढ़ में मैं हा नाम लेना चाहूँ आदरणीय हमर चाचा जी पंडित शिव कुमार तिवारी जी, मैं ओकर भी मंच में गे हवं। ये बहुत बड़े मोर सौभाग्य, जेन इतना बड़े छत्तीसगढ़ के स्टार के साथ मैं कार्यक्रम दिए हूँ। और हमर छत्तीसगढ़ के और बड़े कलाकार हे जो प्रोफेसर रामनारायण ध्रुव जी चाचा, ओखर साथ भी मैं कार्यक्रम लगातार दिए हवं। ये बहुत बड़े मोर सौभाग्य के बात हे, जेन इतना बड़े बड़े कलाकार के साथ मैं कार्यक्रम दिए हवं। हाँ जी। बड़े बड़े कलाकार मन के साथ आप मंच साझा करे हो, जी। का कुछ उखर मन के अनुभव आप मन ला मिले हे, कैसे टाइप के जो है ओमन जब गीत गाथे, जी। मंच में जब कार्यक्रम देथे, तो उखर अनुभव आप मन ला कहीं ना कहीं मिले हे, तो का आप मन ला जो है, का अंदर जो है, आप मन के अंदर का उखर ऐसे विशेषता है जो प्रभाव डाले हे? मतलब बड़े कलाकार के साथ जाए से भैया कि बहुत सारा चीज हमला सीखे ल मिलथे। उखर से जो गीत संगीत के दौर हे, वो तो सीखे ल मिलबे करथे कि कैसे गाना चाहिए, साथ ही साथ वहां से हमला कैसे रहना चाहिए, कैसे उठना बैठना चाहिए, कैसे बोलना चाहिए। बड़े कलाकार के मंच से ये चीज सीखे ल मिलथे। ये मोर जीवन के वाकई में बहुत बड़े अनुभव हे, जेन मोर बड़े कलाकार के साथ रहे से ये चीज मोल मिले हे। जी। जी। एक आध ठन देवी भजन गीत सुनतेन कहात हे, ओकर बाद फिर जारी रखतेन गोठ बात। जी। जी। बिल्कुल, मैं अभी सुनाहूँ आप ला। अभी हाल ही में मोर कैसेट आइस हवय आरके स्टूडियो से। मैं अपन खुद के रचना ला मैं वहाँ गाए हवं, वो गीत ला मैं आप ला सुनात हूँ भजन माता के। लहर लहर लहरावे जोते जेवारा दाई, लहर लहर लहरावे जेवारा। लहर लहर लहरावे जोते जेवारा दाई, लहर लहर लहरावे जेवारा। चैते कुंवार बने दुई ठन परब मा, चैते कुंवार बने दुई ठन परब मा, जोत जले जुगुर मुगुर आरा पारा। लहर लहर लहरावे जोते जेवारा दाई, लहर लहर लहरावे जेवारा। बड़ सुग्घर। अभी वर्तमान में आप मन ह काखर संग जुड़े हुए हो, काखर संग में आप मन के कार्यक्रम ज्यादातर चलथे? अभी तो हमर मन के अब अपन खुद के हे देवी जागरण ग्रुप, जेन देवी जागरण ग्रुप चकरभाठा बिलासपुर के नाम से चलथे और ये हमर संस्था हे। और हमर ये संस्था के जो मुख्य संस्थापक हे, सम्माननीय केशव साहू जी, वो एमा के संस्थापक हेवय। जी। जी। तो लगातार अभी आप मन के, जैसे हमन बात करन, कार्यक्रम आप मन ला 12 महीना मिलत रथे? जी, 12 महीना कुछ ना कुछ कार्यक्रम, क्योंकि 12 महीना कुछ ना कुछ हमर हिंदू समाज में, मतलब, कुछ ना कुछ कार्यक्रम होते रहिथे। तो हम हर प्रकार के कार्यक्रम करथन, चाहे वो दुख में हो या सुख में हो, हर प्रकार के कार्यक्रम करथन। मतलब, जैसे जैसे कार्यक्रम के आदेश आथे, भैया यहाँ ये कार्यक्रम करना है, तो बिल्कुल वो कार्यक्रम हमन करथन। जी। जी। छत्तीसगढ़ में तो आप मन के कार्यक्रम बहुत जगह ऐसे होए हे। जी। छत्तीसगढ़ के बाहर बड़े-बड़े जैसे राज्य, बड़े-बड़े शहर के बात करबो, विशेष करके कहाँ-कहाँ होए हे, ओला थोड़ा बताहू। अभी तो फिलहाल छत्तीसगढ़ में तो हमर कार्यक्रम चलते रहिथे, बाकी अपन छत्तीसगढ़ में ही मैं अभी कार्यक्रम दे हूँ, क्योंकि जैसे बिलासपुर हे, रायपुर हेवय, यही, और पूरा छत्तीसगढ़ में तो फिर कार्यक्रम अभी चलते ही हे। चलते हैं, जी। जी। तो का लगथे आप मन ला, कला संगीत के क्षेत्र से आप मन के जुड़ाव होइस हे, तो ओखर बाद आप मन के जीवन में कतेक प्रभाव डालिस हे? का आप मन ला लगथे कि कला जीवन के ये संगीत के क्षेत्र में यदि आप मन नहीं रहिते तो आज आप मन के पास जो उपलब्धि है वो रहतिस, का लगथे आप मन ला? कला के क्षेत्र में मैं इतना ही बोलूं भैया, क्योंकि जो संगीत से जुड़े हुए होथे ना, वही मन ला पता रहिथे संगीत के मतलब ह। और मैं संगीत से जुड़े हूँ तो मैं इतना कहना चाहूँ, क्योंकि संगीत में जुड़े से बहुत ही कुछ, क्योंकि नाम ही काफी है। इंसान का लेके जाथे दुनिया से, कुछ लेके नहीं जाए, लेकिन लोग ओला जानथे, ओला पहचानथे। छत्तीसगढ़ में अपन नाम बनाना एक बहुत बड़े बात है, और ये नाम ह संगीत में ही आके बनथे। तो एखर से मोला संगीत में आए से बहुत बड़े प्रेरणा मिलिस हवय, और मतलब नाम भी कमाए मैं, पैसा भी कमाए, जी। और चलत हे माता के कृपा से बढ़िया कार्यक्रम। जी। जी। का लगथे आप मन ला, अउ आप मन के अतना साल से आप मन हा गायन के विधा से जुड़े हुए हो, अउ मन में कुछ जिज्ञासा होही कि ये चीज मोर लिए अभी भी कमी है, ये चीज अउ हासिल करना है करके कुछ सोचे हो आप मन हा? बिल्कुल, क्योंकि कोन नहीं चाही कि मैं और बाहर बाहर कार्यक्रम दंव करके। और अभी कंटिन्यू हमर रिकॉर्डिंग भी चालू हवय, अभी रिकॉर्डिंग और लोक संगीत के हमन करत हवन। और बिल्कुल हमन बाहर, हमरो इच्छा हवय कि दूसर राज्य में जाके भी हमन कार्यक्रम दे। अभी तो अपने राज्य तक हन, लेकिन दूसर राज्य में भी मैं जाके मैं अपन कार्यक्रम दंव करके मोर इच्छा हवय। तो मैं ज्यादा से ज्यादा, मोर प्रयास हवय कि मैं ज्यादा से ज्यादा गाना, मतलब लांव मार्केट में और पब्लिक के जो प्यार आशीर्वाद वो हमेशा मोला मिलते रहे, यही चाहत हूँ मैं तो। जी। आप मन के अउ का गायन के विधा से जुड़े हो, ओकर अलावा भी अउ आप मन ह का करथव? पार्ट टाइम तो मोर कोई काम नहीं हवय, बस संगीत ही मोर कहे जाए शुरुआत और अंत दोनों एक। संगीत से ही मैं इतना लगाव है मोला संगीत से बचपन से, जब मैं 12 साल के रहेंव तब से मैं गात हूँ गाना, और इसलिए मोला संगीत से बहुत लगाव हवय। जी। जी। अतेक साल से गाना गात हो तो कहीं ना कहीं कोई ना कोई आस पड़ोस में या संगी संगवारी मन, सगा संबंधी कोई ऐसे आप मन ला टोके नहीं है कि ते काबर ये सब गाना गात हस, ये सब अच्छा नहीं, ऐसे करके कोई आप मन ला ऐसे कोई सुने बर घलोक मिले है? नहीं, खैर, अइसना तो सुने नहीं मिले हे, लेकिन गांव क्षेत्र में का होथे, गांव क्षेत्र में जरूर आदमी अपन लोकाचार, लोका व्यवहार जरूर बोलथे। मोर गांव में भी बोलिस, ऐसे बात नहीं, लेकिन घर के जब सपोर्ट मिलथे ना, तो दुनिया कुछ भी बोले, सीधा रास्ता अपना देखना है, पीछे तो देखना ही नहीं है। ये मोर सिद्धांत है, पीछे देखना नहीं, आगे देख कर चलो, तो जरूर आप ला आपके मंजिल मिलही, ऐसे मैं सोच रखता हूँ। जी। जी। अच्छा दीदी, आप मन के जो गीत के जो है सुनइया अउ कार्यक्रम हम बात करबो तो बहुत ज्यादातर हमन ला देखे बर मिलथे मुंगेली जिला में। एखर जो है का कारण है अउ आप मन के जुड़ाव जो है मुंगेली में अधिकतर देखे बर मिलथे, ओला थोड़ा बताहू। जी भैया, ये मुंगेली क्षेत्र म मोला अतका मया दुलार मिलथे, ये मोर बहुत बड़े सौभाग्य, क्योंकि एती बर ही मोला पहचान मिले हे, एखर वजह हे क्योंकि केशव साहू जी, जेन हमर देवी जागरण ग्रुप के संस्थापक मैनेजर हे, जेन हा पेड़ वादक, केशव साहू पेड़ वादक, जेन हा टीम अरेंज करथे, और ओखरे माध्यम से मैं ओखर संपर्क से जुड़ेंव ए क्षेत्र म, और फिर ए क्षेत्र म आए तो मोला ए क्षेत्र से अतका मया दुलार मिलिस, और एती बर के पब्लिक मोला इतना चाहथे, इतना मया दुलार देथे, यही कारण हवय कि क्षेत्र म मैं ज्यादा कार्यक्रम देथंव। और ए क्षेत्र म जब मैं आंव तो क्षेत्र के मशहूर ए जगह दो ठो मंदिर हे, एक बाबा डोंगरी कल्याणी मंदिर और एक डोंगरीगढ़, एक डोंगरीगढ़ के नाम से हे। तो एखर लिए मैं गाना भी बनाए हंव, वो गीत रहिसे माता के, बिल्कुल आप ला मैं सुनाहूँ ओला, वो ऐसे रहिसे। बाबा डोंगरी के कल्याणी माँ, तोर शरण मैं आयो, मन के दिया जलायो माँ, तोर शरण मैं आयो, मन के दिया जलायो माँ। बाबा डोंगरी के कल्याणी माँ, तोर शरण मैं आयो, मन के दिया जलायो माँ, तोर शरण मैं आयो, मन के दिया जलायो माँ। खुड़िया बांध के तीर मा दाई, खुड़िया बांध के तीर मा दाई, तैं हा बिराजे माँ, तोर शरण मैं आयो, मन के दिया जलायो माँ, तोर शरण मैं आयो, मन के दिया जलायो माँ। ये तो रहिसे बाबा डोंगरी कल्याणी मंदिर के, येकर लिए गीत ला लिखे हवं। और अभी हाल ही में आए हे ये गीत ह, माता भजन। और एक ठो हेवय हमर डोंगरीगढ़, डोंगरीगढ़ में हेवय, ओखर भी मैं भजन बनाए हवं माता के, ओहू ल जरूर दू लाइन सुनाए के आप ला कोशिश करहूँ। ओ गीत हे माता के, मैया के चुनरिया उड़त हवय लाल लाल लाल, मैया के चुनरिया उड़त हवय लाल लाल लाल। आगे नवरात्रि बर दिया बाती, डोंगरीगढ़ के पावन माटी। आगे नवरात्रि बर दिया बाती, डोंगरीगढ़ के पावन माटी। चौक पुराबो दुआर, मैया के चुनरिया उड़त हवय लाल लाल लाल, मोर माई के चुनरिया उड़त हवय लाल लाल लाल। बड़ सुग्घर। दीदी, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आपो ल मैं कहना चाहूँ भैया, हमर दिलीप भैया, मैं आप ला ये कहना चाहत हूँ कि बहुत बहुत धन्यवाद, जेन आप समय निकाल के हमर पास आया और इतना अपन कीमती समय ला अपन निकाल के हमर इंटरव्यू लेहे आए, एखर लिए दिलीप भैया बहुत बहुत आपो के धन्यवाद। जी, धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में बिलासपुर मुंगेली जिला के सुप्रसिद्ध गायिका सुकृता ध्रुव जी, जिखर से हमन गोठ बात करेन अउ जानेन इखर बारे में। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही त ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, कमेंट करहू। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।